जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी ब्लॉग में। आप सब कैसे हो? हमन बहुत अच्छा हन, आशा करथन कि आप मन भी बहुत बढ़िया हो। त संगवारी हो, हमन जाथन मोर दोस्त के सगाई, मोर एकदम खास दोस्त, मोर सबसे बेस्ट फ्रेंड सदानंद, सॉरी, सगाई नो हे भाई, शादी हरे। काहे कि मैं ओकर सगाई में नहीं जा पाए रहे हूँ। त वही बात मोर दिमाग में एकदम घूमत हे, एकर सेती मैं सगाई बोल परे हूँ संगवारी हो। त ओकर शादी हरे, शादी हरे 11, 12, 13, है ना? अब आज हरे 11 तारीख, त हमन अभी जात हन। हमन अभी पहुँचे हन केशकाल घाट के जस्ट पहली, और आप मन देख सकते हो यहाँ पर एदे बंदर मन हे, छोटे छोटे, सुंदर सुंदर। अउ अब हमन निकल गए हन यहाँ से, अउ थोड़ी देर में हमन पहुँच जाबो विश्रामपुरी। विश्रामपुरी से फिर अंदर कुछ दूर हे ओकर गांव। त बने रहो संगवारी हो व्लॉग में। टपाटप बिन के खा। देखो ना, वो कितना क्यूट है ना, सुंदर सुंदर बंदर है। देखो। त संगवारी हो, ये हरे केशकाल घाट के माई तेलिन सत्ती के मंदिर। एला हमन अभी क्रॉस करत हन संगवारी हो। देखो विश्रामपुरी के जंगल कितना सुंदर लगत हे, कितना सुंदर रास्ता है, बहुत सुंदर है संगवारी हो। आप मन भी आना यहाँ घूमे बर। त धूप में सफर के बाद अब टाइम है गन्ना जूस पिए के संगवारी हो। आजकल एकर मौसम चलत है, बहुत ही अच्छा है, आप मन भी ट्राई करहू। त ये हरे मोर दोस्त सदा, हमर दूल्हे राजा, एकरे शादी बर हमन आए हन संगवारी हो। अउ अब टाइम है संगवारी हो शादी घर के मिक्सचर खाए के। अब मिक्सचर खात खात मैं अउ मोर दोस्त सदा मन कल्याण ला गारी देथन कि अभी तक वो पहुँचे नहीं है कहिके, हमर तीसरा दोस्त ला। त यहाँ पर संगवारी हो, ढेढ़ी ढेढ़ा ह मोर दोस्त ला, सदा ला तेल चढ़ाए बर निकालत हे संगवारी हो। काहे के शादी के समय कई बार ले तेल चढ़थे, त ये हमन अभी बीच में पहुँचे हन, शादी के मध्य में हन संगवारी हो अभी। अउ जैसे ही हमन गे हन, त ओला फिर से तेल चढ़ाए बर निकालत हे संगवारी हो। त अब आप मन देख सकते हो संगवारी हो कि मोर दोस्त सदा ला तेल चघत हे। अउ आप मन अगर छत्तीसगढ़ के हो संगवारी हो, तो आप मन जानत हो कि छत्तीसगढ़ में तेल चढ़े के समय में जो सुहागिन मन होथे, ते मन अचरा देथे। त वैसे ही अभी सदा ला ऐसे अचरा पकड़ाए हे संगवारी हो सर में। और जो घर के महिलाएं होथे, चाची, भाभी, जितना भी सुहागिन होथे संगवारी हो, वो मन इसने अचरा देथे। स्वागत है आप मन के ईटा भट्टा में। देख सकते हो संगवारी हो, ये हरे आदि मानव काल के ओमन के रहे के घर। अभी कुछ थोड़े मोड़े अवशेष बचे हुए हे। खोपचा वाला घर हरे। एक खोपचा वाला घर हरे। यहाँ एमे बस एक ठन हाथ घुस सकथे। एमे दरवाजा वगैरह नहीं है संगवारी हो, ऊपर डहार ले चढ़े लगथे सीढ़िया लगा के। काहे जानवर मन से सुरक्षा बर आदि मानव मन दरवाजा नहीं बनाए हे, भालू आ जाथे कहिके। भरत मिलाप। हाँ? भरत मिलाप हो रहा है। हाँ, जल्दी ये है मेरा दोस्त सबसे सच्चा, सबसे अच्छा, समय का पाबंद मेरा दोस्त। लाइट ज्यादा मारो, दिखता नहीं है बिना लाइट। दिख रहा है ना भाई। लाइट जलाना पड़ेगा दिखने के लिए। कब का आऊंगा बोले थे भैया? ये 3 बजे आने वाला था और आया है 7:15 शाम को। दोपहर को 3 बजे आने वाला था मेरा भाई। यहाँ पर चश्मू ह मोर दोस्त ला हेलो करो कहिके कहत रहिस संगवारी हो, त वो ह दांत निपोरत रहिस हे, त मैं ओकर एक्टिंग करके आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। देखो चश्मू भाई, दोनों झन देखो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन इंचे समाप्त। अब आप मन ला मिलबो हमन अगला ब्लॉग में, जो कि रही बारात जाए के ब्लॉग। और ये ब्लॉग बहुत ही खास होही संगवारी हो, क्योंकि एमे हमन बहुत ज़्यादा मस्ती करने वाला हन, नाचने गाने वाला हन और सब दोस्त मिल के बहुत ही धमाल करने वाला हन संगवारी हो। त हमर अगला ब्लॉग में बिल्कुल बने रहू और ये ब्लॉग ला भी खूब लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। आप मन ब्लॉग ला देखथो तो अच्छा से, बट लाइक और शेयर नहीं करो, त प्लीज संगवारी हो, हमर ब्लॉग ला खूब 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 मया दुलार करो और हमर चैनल में ऐसे ही बने रहो। त जय जोहार संगवारी हो, मिलथन आप मन ला अगले ब्लॉग में।